स्कूल प्रोग्राम में मैं जितना भी ऑनलाइन सादरी सबर स्कूल प्रोग्राम में जुड़े हा सब मन के मैं प्रभु यीशु मसीह का नाम से नमस्कार करूं। चला हमारे इस आज कर पाठ किए शुरू करब तो कर से पहले की हवा हमारे परमेश्वर के प्रार्थना में याद करब। पवित्र पवित्र प्रभु तो के धन्यवाद देविला हर एक आशीष कर लगी। एखन हमरे सब पाठ पढ़े जाती तो प्रेरात्मा का हमारे ऊपर भेज ताकि तोर लिखल पढ़ल दास दासी के द्वारा तैयार करल सब पाठ के हमरे समझे पारब और तोर निकट आवे पारब। हम अंतरात्मा के खोल दे तोर वचन के सुनने के लिए प्रार्थना की सुनाव से मांगिले देखा सुंदर स्वर में ग्रहण कर, आमीन। आज हमरे कर पाठ कर विषय के प्रतीक्षा, प्रतिज्ञा, प्रतिज्ञा, प्रतिज्ञा मतलब इंग्लिश में के प्रॉमिस कहें। आज हमरे सीखा प्रतिज्ञा के बारे में। परमेश्वर अब्राहम के जरिए से का प्रतिज्ञा कर रहे अब्राहम के और ऊ प्रतिज्ञा में हमरे के का आसरा मिलेला। अब हमरे याद वचन में जाओ, याद वचन हमरे कर लेकिन लेवल जाए उत्पत्ति कर किताब 24 कर 1 से लेवल जाए। उकर में कहे अब्राहम बहुत बूढ़ा हुई जा रहे और उकर उम्र भी बहुत हुई जा रही और परमेश्वर के सब बात में आशीष दे रहे। अब्राहम कर जीवन में पूरा करेला। सारा कर एक बेटा है। अब्राहम उस समय बहुत बूढ़ा हो जा रहे, करीब करीब 100 साल पर उम्र हो रहे और अब्राहम अपन बेटा का नाम इसहाक रखेला। लेकिन अब्राहम का कहानी खत्म हो नहीं होला। कल के अब्राहम के प्रतिज्ञा के रहे परमेश्वर जब अपन देश के छोड़ के निकले लगे कहला है ओकरा कहला अब्राहम के, हे अब्राहम तो अपन देश अपन गांव घर के छोड़ के तो निकल और उ देश के चल जे देश की मैं तो के देवे चाहमा। और अब्राहम बिना संदेह कर ले ईश्वर कर बात पर विश्वास कर ला और अपने गांव घर छोड़ के दूर देश छोड़ के ईश्वर जहां जहां दिखालक ईश्वर कर अगुवाई में निकल गया। और के कही रहे कि तो आकाश कर तारेगन के देख। अब्राहम कहला देखला और कहला कि अब्राहम के कहला परमेश्वर कहलो कि तू अगर आकाश का तारेगन के गिन। और अब्राहम कहला प्रभु मैं गिने के नहीं पारू, मोय एहे लेखे तो के आशीष दूंगो, तोर छो पुता एहे लेखे होबे, तोर वंशज एहे लेखे बढ़बे। ये प्रतिज्ञा के साथ परमेश्वर अब्राहम के उर देश से निकला रहे और एखन जब उर देश से निकल के हित्ती मन कर देश में आहे और एखन उकर कोई बाल बुतरू मन रखे और एखन उम्र उकर करीब करीब 100 साल हो गया और उकर जीवन साथी सारा कर उम्र करीब करीब 90 साल है और इस समय में वो बहुत बुजुर्ग हो जा है और उमन के बाल बुतरू में है। लेकिन ईश्वर उमन के समय पर प्रतिज्ञा के पूरा करेला। उमन लेखन बेटा है और बेटा का नाम उमन इसहाक रख है। और तब एखन कहानी खत्म नहीं हुएला। इसहाक जब बड़ हो गया कटे तो ये परमेश्वर कहला हे अब्राहम तो बेटा के मुरिया पहाड़ में लगाओ और मोर लेकिन बलिदान चढ़ाओ। अब्राहम विश्वास के साथ आगे जाएला और परमेश्वर के रूप पर भरोसा रहे कि ईश्वर कोनो कोनो उपाय करे और अपन दास दासी के साथ में दास मन के लेके मुरिया पहाड़ निकट पहुंचा ना। और अब्राहम अपन दास मन के जन रुका कहला और जो भी बलिदान कर लेकिन लकड़ी है आई है सबके लेके जाए ना। जब लेके जाए ना सेबरा इसहाक अब्राहम के पूछे हे बाबा बलिदान करे लेकिन तो सब चीज लेगा थी लेकिन ना तो न खे। तब अब्राहम इसहाक के कहला बेटा ईश्वर उपाय करे। और जे बेरा मुरिया पहाड़ में अब्राहम अपन बेटा के बंद छेंद लेलक बलिदान में करे लगिन हाथ गोड़ के बांध लेलक और जैसे ओकर ऊपर चाकू चलाए वाला रहे छुरा चलाए वाला रहे ईश्वर कहला खबरदार अब्राहम पे रुक जा और कहला कि ये बलिदान तोर परीक्षा पूरा होलक, देख मेमना झाड़ी में भसाला है वो मेमना के लान बलिदान कर। ये लेखे कहानी रहे। ये लेखा में देखी लेकिन परमेश्वर अब्राहम के जीवन में बहुत सारा काम। भेड़, भेड़ एक शब्द है जो परमेश्वर के दिखा कि एक दिन परमेश्वर भेड़ के रूप में मेमना के रूप में मनुष्य के बीच में आवी और निसंदेह मनुष्य के बचा के लगे उपाय परमेश्वर जगह है। के परमेश्वर से पहले दिखाई दे रहे हैं। इसहाक परमेश्वर कर अर्पित किए करक लगे। अब्राहम तैयार हो गया। अब इसहाक कर जन्म के बाद में सारा कर मृत्यु हो जाला और ई बेरा खान इसहाक हताश और निराश है, इसका लेकिन जीवन साथी का जरूरत है। और इस समय में अब्राहम अपन भरोसेमंद सेवक के बुलाला और कहला कि हे एलियाजर, मैं प्रतिज्ञा कर कि मोर बेटा लेकिन बहुत जो लानबे ते मोर गांव घर से लानबे, मोर देश से, मोर जाति भाई मन के मन से लानबे। और अब्राहम का प्रतिज्ञा कि इस एलियाजर पूरा करेला और अपन गांव घर जाके एक जीवन साथी जाति कुंडी भाई से लेकर आवेला और उनका नाम रेबका रही और उके लेके इसहाक लगे एक जीवन साथी बंदोबस्त करला। अब्राहम जिंदगी अब्राहम से चाहेला कि अब्राहम चाहत रहे कि मोर बेटा जब भी बहू हुई तो हमार जैत गुतिया कर हुई, हमार इसराइली या इब्री घर कर रही, ताकि फ्यूचर में मोर बेटा विश्वास में ना भटके। ये परमेश्वर अब्राहम कर भरोसा रहे कि परमेश्वर मोर वंशज के आशीष दे है और आशीष दे, ये भरोसा के साथ जीत रहे। अब हमारे अगला पाठ में जब ये रहे सारांश। अब हमें जब रविवार का पाठ में कहला मुरिया पहाड़ में। अब मुरिया पहाड़ में का होला, वो परीक्षा कर का अर्थ रहे, परमेश्वर अब्राहम से का लेसन कठिन परिश्रम करला, परीक्षा करला, जबकि परमेश्वर खुद कहला कि तोहरे खून ना करवा, लेकिन इस जगह दिखी कि अब्राहम के कहले कि तोर बेटा के बलिदान कर। क्या लेसन कठिन परीक्षा अब्राहम के कहला कि परीक्षा के पूरा कर। परमेश्वर अब्राहम के होम बलि के रूप में देवे का प्रतिज्ञा कर और बाइबल का नियम हम जानी ला कि खून नखे करना, अपन कोई आदमी के बलिदान नखे करना, खून करना पाप है। लेकिन ये बार देखी कि अब्राहम के कहले कि तोर अपन पुत्र के लगे बलिदान चढ़ाओ मुरिया पहाड़ में। परमेश्वर अब अब्राहम के कठिन और ये शक्तिशाली तरीका से काले परखे चाहते रहे। सबसे पहले हमें समझ हुई कि बाइबल के परीक्षा का ही थी, तब इस कठिन परिश्रम पर सवाल का जवाब हमारे देख में सक्षम हो पा रहे। यह हमने देखिला कि परमेश्वर बाइबल का प्रतिज्ञा का दो भाग है, हम आगे जाके देखा। पहला तो परमेश्वर अब्राहम के कहला कि जोखिम परीक्षा में डाल लेना और कहला कि अब्राहम इसहाक के छोड़ देना, अब्राहम अपन भविष्य के खोई देना। अब्राहम फ्यूचर में हमार का हमें हमार वंशज का की चिंता फिक्र छोड़ देना और परमेश्वर के लगिन बलिदान दे के अपन बेटा के भी तैयार हो जाए। परमेश्वर पर भरोसा रहे अब्राहम के, परमेश्वर का प्रतिज्ञा पुत्र हमार बेटा इसहाक की परमेश्वर कुछ न कुछ उपाय करी। और ये अब्राहम परमेश्वर पर भरोसा करते हुए इस परीक्षा में शामिल होलक और इस परीक्षा में हमें दिखेला कि अब्राहम पास होला। हम बाइबल कर इस सच्चाई के मुरिया पहाड़ कर कहानी में हमें दिखेला कि बहुत सारे अच्छा काम है जो अपन जीवन में परमेश्वर के प्रति अब्राहम कर रहे हैं। अब्राहम बहुत सारा अच्छा अच्छा काम कर रहे हैं, वो दयालु और न्यायी भी रहे। अब्राहम अपन बेटा के साथ मुरिया पहाड़ में कर यात्रा करेला। निश्चय रूप से इसी यात्रा में अब्राहम के बहुत दुख रहे, तकलीफ रहे, लेकिन अपन दुख के बताई और इस दुख भरी कदम उठाते उठाते अब्राहम है सो मुरिया पहाड़ में गलक और मुरिया पहाड़ में जाके देखी कि अपन बेटा के बलिदान चढ़ा लेते आ। अब्राहम परमेश्वर के लगे देवे के लगे कोई चीज के काफी नहीं समझला। लेकिन सुना एक भेड़ देवेला और एक भेड़ एक आशा देवेला कि भविष्य में एक दिन परमेश्वर मेमना के रूप में आवी और हरेक इंसान के पाप लगी ऐसो बलिदान हुई एक मूल्य पहाड़ में दिखे लगे इंडिकेट करेला। हमारा अच्छा व्यवहार हमरे के नहीं बचा सकेला, हमारा आज्ञाकारिता भी हमरे के नहीं बचा सकेला, लेकिन यीशु मसीह के आज्ञाकारिता में हमें बचे। इफिसियों की किताब 3:8 में अगर हमें पढ़ब या रोमी 11:33 में हमें पढ़ब हमें पावब कि परमेश्वर के भरोसा करके अगर हमें जियब तो आज्ञा अनुसार हमारे जीवन यापन करब तो हमें ऐसो दया से और अनुग्रह से हमारे उद्धार। और पर जेल की अब्राहम अगर हरेक काम ईश्वर आशीष देलक और दिखी कि अब्राहम के जिंदगी में अपन बेटा के बलिदान देवे लेकिन तैयार हो गए। से अब्राहम अपना परीक्षा में पास होलक और परमेश्वर ओकर से खुश होलक। आज हमें भी परमेश्वर के देवे लेकिन बहुत सारा कुछ है हमारे। अगर आज अगर हमें परमेश्वर कह ले तो हमारे मोर काम लेकिन ईश्वर पे हाथ बढ़ाओ तो हमें हाथ बढ़ाए के लगे आगे बढ़े के लगे तैयार हो। और हम परमेश्वर के योजना के दिखी लेके अब्राहम बेटा के जगह में परमेश्वर एक नियम कर उपाय कर लगे। हमरे के जिंदगी में भी हर एक चीज की जरूरत पड़ी, हर एक चीज के उपाय करी। नियम ना दिखाते रहे कि प्रभु यीशु मसीह एक दिन जगत में आवी और आदमी के बचा के लेकिन बलिदान हुई। आज हम देखी जानी लग कि यीशु मसीह जगत में लग और बलिदान होलक और कहीं के जाए तोहरे के लेके काम उस जाए के लगे वो ठीक जाए के लेकिन हमरे के आज्ञा के पालन करते हैं जीवन बिताए। अब हमारा अगले पाठ में जाओ। सुमार कर पाठ में कहे लग परमेश्वर हमरे कोई चीज दी जे हमरे की जरूरत है। परमेश्वर हमरे कोई चीज दी जे हमरे के लेकिन जरूरत है। उत्पत्ति की किताब अगर 22:8, 14 और 19 अगर पढ़ा तो हमें पाओ कि परमेश्वर का लिखे हमारी जरूरत को पूरा करे। परमेश्वर अपन प्रतिज्ञा के कैसे पूरा करेला। परमेश्वर अब्राहम और इसहाक के वो चीज देवेला जेकर की के जरूरत आहे। परमेश्वर उमर लेकिन का देवेला हमें देखिए कि यही बेरा खान अब्राहम और इसहाक के जरूरत रहे बलिदान कर लगिन भेड़, जबकि मुरिया पहाड़ में गए मन सब कुछ लेग रहे हैं, आग लेग रहे हैं, काठी लेग रहे हैं और जो भी जरूरत है सब चीज लेके जा रहे हैं, लेकिन नेम ना लेके नहीं जा रहे हैं। परमेश्वर उमन लेकिन नेम ना कर जवाब वही लेखा में देखी उमन के जो जरूरत रहे उस चीज के परमेश्वर ठीक समय में देलक। आज हमरे के जिंदगी में भी जो चीज के जरूरत है ठीक समय सही समय में हमरे के परमेश्वर उपाय करे। इसहाक अपन बाप से पूछेला प्रभु के भेंट देवे लेकिन बाप हमरे तो कोनो ना के कहाँ से मिली के। और अब्राहम कहलक बहुत कहलक और कहलक हे मोर बेटा परमेश्वर खुद उपाय करी। और ये हमें देखी लगी परमेश्वर स्वयं होम बलि कर लेकिन नेमना उपाय करी। और नेमना हमें जानी लग कि नेमना प्रभु यीशु मसीह के लिखा है। परमेश्वर अपने आप में नेमना कर समान हमरे कर लगे चढ़ावा होला या बलिदान होला। अब्राहम कर उत्तर हमरे के बताला कि परमेश्वर के बचा कर योजना के इंडिकेट करेला, इशारा करेला कि परमेश्वर एक दिन मेमना के रूप में जगत में आई। परमेश्वर प्रभु स्वयं बलिदान हुई और हमरे कर पाप कर जो दंड हमरे के भुगतान देवे का है वो खुद वो भुगतान देवे। यह कहला प्रभु खुद बलिदान हुई और हमार पाप कर दंड कर भुगतान करी गए। मुरिया पहाड़ ऊपर हमें देखे लेकिन इसहाक कर कहानी में हमें देखे पड़ेला कि ये कहानी हमरे के सोच विचार के क्रूस बट इशारा करेला। क्रूस में प्रभु यीशु मसीह मेमना के रूप में बलिदान हुई पर हमरे के इशारा करेला। मुरिया पहाड़ में अब्राहम मुड़ेला और अपन पीछे देखेला कि एक नर भेड़ झाड़ी में फसल है और सिंह झाड़ी में फसल है। ये इंडिकेट करेला कि प्रभु यीशु मसीह कर सिर में एक दिन तार या काटा कर मुकुट पहनल जाए। मेमना के सिर में या मुड़ी में काटा कर मुकुट पहनाल जाए। वैसन रूप धैर्य की एक दिन प्रभु यीशु मसीह जगत में बलिदान हुई कैसे इंडिकेट करेला। और कहला कि अब्राहम भेड़ के यीशु मसीह कर रूप में देखेला से, लेकिन तब उस स्थान का नाम अब्राहम उस पहाड़ कर जगह कर नाम रखेला प्रभु दिखेला, जगह का नाम कला प्रभु दिखेला रखला। ये कारण रहे कि आज हमरे भी ऐसा दी आदमी मन कहे न को पहाड़ में परमेश्वर दिसेला कहे, यह कारण से यह कहला तोर दिन के हम दिखिला तो हमार सोच विचार अनंत के साथ भर जाएला और इस शिखर से मैं बहुत खुश हूँ। यूहन्ना कर किताब 8:56 अध्याय। अब हम एलन जी वाइट का कहलो कर बारे में देखो। यह कहला कि परमेश्वर अब्राहम के अपन पुत्र के बलिदान करे के लगिन आज्ञा देवेला और परमेश्वर अब्राहम से ये कठिन परीक्षा का लगिन कराएला। ओकर जवाब कहला का कि परमेश्वर अब्राहम के विश्वास कर प्रतीक्षा देवे चाहत रहे, परीक्षा करे चाहत रहे। परमेश्वर अब्राहम के अपन उद्धार कर योजना के दिखाए चाहत रहे। ये परीक्षा के दौरान अब्राहम के बहुत कष्ट होलक, बहुत दुख होलक, बहुत तकलीफ होलक। काल कि कोई आगे और पीछे कोई छुआ पुता नहीं रहे, एकलौता बेटा रहे और उसके बलिदान चढ़ाना ये बहुत कठिन के बात है। अपन दिल के टुकड़ा के बलिदान करना ये बहुत कठिन बात रहे, लेकिन अब्राहम कर लेकिन राजी हो जा रहे। लेकिन जनत रहे कि परमेश्वर हमके दे है तो परमेश्वर हम मांगा थे तो देने में कोई हर्जा है और देव लगे तैयार हो जाएगा। पर अब्राहम स्वयं इस कठिन अनुभव से गुजरलक और कहला परमेश्वर हमरे के दिखाए कि क्या अपन पुत्र को जे लेखे अब्राहम अपन पुत्र के बलिदान करे के लगिन लेलक, वही लेखे परमेश्वर अपन निज पुत्र के जगत कर मनवा पापी मनवा के बचा के लगिन एक दिन दिवी और पुत्र भी जगत में आवे और बलिदान। ये कहानी सब देखे पारी लगे परमेश्वर हमरे के कठिन परीक्षा से भी गुजरे देवेला कभी कभी और परीक्षा में पास होकर सफल होकर यह फार्मूला है कि हमरे परमेश्वर के प्रति आज्ञाकारी रहो। जब हम आज्ञाकारी रही, आज्ञा मानीला तो परमेश्वर हमारे लगे कुछ न कुछ उपाय करेला और संकट कर समय में हमरे के बेड़ा पार करेला, परीक्षा पार होए में पास करेला। आज हमरे संकट समय में ही हमरे जगह रोज ब रोज परीक्षा है, हर दिन हर पल हर घड़ी परीक्षा है। हर परीक्षा में हमरे परमेश्वर प्रति वफादार बनल रह बोले हमरे परमेश्वर कर योजना के सफल बनाए के हाथ बढ़ाए पर और हमरे पर उदाहरण। अब हमरा अगला पाठ में जाते हैं। मंगल कर पाठ में कहला सारा मार जाती है, हिंदी में कहला सारा मार जाती है। अब्राहम कर जीवन संगी जीवन साथी सारा 22 कर 23 अगर पढ़ब तो हमें वह पढ़ब कि हमें वहां पढ़ब तो कहले कि रिबका कर जन्म के बारे में पढ़े, रिबका के ही के और रिबका का लिखे इसहाक कर लगिन एक भली पत्नी रहे, अच्छा पत्नी रहे। सारा कर मरल बाद में अब्राहम चिंतित रहे कि मोर जीवन साथी के मैं इस प्रदेश में मैं रहूं ना, कहा मैं मिट्टी देनी, बहुत चिंतित रहे। और तब जब वो अपन जीवन साथी मर गए इसहाक के जन्म देवल बाद में उस दिन के बाद में पर जीवन साथी मर जाला और मरल बाद में अब्राहम के बहुत मुश्किल हो जाला कि इस कठिन समय में कैसे उभरमू। और उबे रहे सो अपन जहाँ रहे कनान देश में हुआ है हिती मन रहत रहे, हिती पर जाति मन रहत रहे, उस जाति मन के बुलाएला और कहेला कि मोर लगिन मोर पत्नी के दफना के लगिन जमीन कर जरूरत है, मैं कहाँ पे मोर लगिन जमीन देवा। और तब वो जमीन मोर निज होए चाहिए, उनका लेकिन जे दाम लेवे है सो लेवा और मुके देवा। लेकिन हमें देखी ला कि मन कहे ना कि हे प्रभु तो हमरे कर बीच में प्रधान आदमी ही किस तो जहाँ कहा बे हुआ तो लेकर तोड़ ले हमें जमीन दो। और वो कहल के अनुसार अब्राहम ने एक जगह कर बता नाम बतालक और जगह के अब्राहम के पैसा से देवल गेलक और हुआ है सब अपना जीवन साथी के इसको सारा कर मृत्यु के बाद अब्राहम फिर से दूसरा विवाह करेला जेकर नाम की कतुरा रखल जाए। और हमरो उत्पत्ति के किताब 25 अध्याय अगर पढ़ब बोले कहले कतुरा के जरिए से भी बहुत सारे वंशज निकल करीब 12 बेटा होले और 12 जाति निकल। और हमरे देखा ओकर से पहले अगर देखा बोले सारा कर रखेल के भी, ऐसो दासी के भी अब्राहम शादी कर रहे, जेकर नाम की रहे, हम जानी न कि हजीरा नाम रहे। और हजीरा से भी इस्माइल जन्म लेलक और इस्माइल से भी एक जाति निकल। ये लेखा में देखी कि अब्राहम से कई एक जाति निकल रहे, अब्राहम से कई एक जाति निकल रहे। और ये लिखे देखी कि अब्राहम के वंशज आज दुनिया में रह जाए। ये लिखे अब्राहम के कह रहे आकाश के तारेगन के देख और आके देखलक और गिने नहीं पारलक। वो लिखे हमें दिख ले वंशज में इस जगत में भर पड़ना है। ईसा के मुरिया पर्वत पहाड़ में से घुरल बाद कुछ समय बाद में सारा कर मृत्यु हुई जाए। और जब सारा कर मृत्यु हुई जाए तो करीब करीब उकर उम्र 127 बरस रहे। ये हमरे देखी ला कि सारा एक ही स्त्री है जो कि पुराने नियम में हमरे पावी ला कि उकर उम्र देवाला है, एज देवाला है कि 127 बरस में सारा कर मृत्यु होला कहीं। और अन्यथा दूसरा कोई स्त्री मिलकर हमें नहीं पाई। एकर हमें जाने के पारी ला कि सारा एक विशेष स्त्री रहे जो कि अब्राहम के सहयोग करलक, उकर साथ साथ घर से निकले के लिए उकर दुख तकलीफ में सहयोग करे ले और उस प्रदेश में जीवन बिताए के लिए सहयोग करला से। लेकिन ये बहुत विशेष महिला रहे, मात्र ऐसा महिला रहे जेकर उम्र के बारे में हमें इस बाइबल में जिक्र पाइला। और हमें देखिला कि अब्राहम कर जीवन का हिस्सा रहे स्त्री, वो समय समय पर उनके विश्वास दिलाला, विफल हो जाला से बड़ा वहाँ से के सहयोग करलक से। लेकिन आज कारण हमने देखिला कि 127 वर्ष के उम्र में अब्राहम पर जीवन साथी सारा मर जाला और कहला कि ओके दफनाल जाला। और मौत हो बाद में हमने देखिला कि अब्राहम हित्ती मनकर हित्ती जैत मनकर जमीन के बारे में बातचीत करेला। और उस बात के हमने देखिला कि अब्राहम के जमीन दिवल गलक, जिस जमीन में अब्राहम सारा के मिट्टी देलक उस जमीन के उधारी जमीन में नहीं, लेकिन उस जमीन का पैसा गनलक, रुपया गनलक और उस जमीन का अपन करलक और उस जमीन में अपन पत्नी के समिति दिलक। ये कहानी हमरे के दिखा ले अब्राहम अपन पत्नी के दफनाए से कहीं अधिक रुचि रखेला जगत। अब्राहम वादा करल देश में हमेशा कर, लेकिन घर बना के बहुत दिलचस्प रहे। काले कि परमेश्वर प्रतिज्ञा कर रहे हैं इस देश से निकल उस देश के जा, और जब वो देश गला तो कनान देश पहुंचलक। और परमेश्वर कहल अनुसार अब्राहम भी बहुत दिलचस्प रहे कि मोह इस देश में अपन निज जमीन में रहूं। लेकिन सारा के जीते जी जमीन तो जगह घर तो देख नहीं पारलक, लेकिन अब्राहम ओकर जीवन साथी मरल बाद में भी ओकर लगी जे कब्बर रूपी घर देलक, वो घर अपन व्यक्तिगत जमीन में देलक, जमीन कीन के अपन निज जमीन में के मिट्टी देलक। एकर हमें देखे कि अब्राहम एक घर बनाकर बहुत इंटरेस्ट रहे, बहुत इच्छुक रहे कि मोर परमेश्वर कर प्रतिज्ञा करल देश में मोर घर बने। आज हमरे के भी परमेश्वर प्रतिज्ञा कह रहे कि तोहरे लगे मैं स्वर्गीय कनान देश देबू, स्वर्गीय कनान देश देख, लेकिन हमरे के लिए प्रतिज्ञा कह रहे तो वो देश में भी हमरे कहला कि यशायाह के किताब के अनुसार देश में हमरा रहब, उसके में हमरे खेती बाड़ी लगाब, उसके देश में हमरे खुला फलब और हमरे हंस। ये सिचुएशन, ये माहौल अब्राहम चाहते रहे जे प्रतिज्ञा हमरे के। लेकिन परमेश्वर के उत्पत्ति के किताब 23 के 6 में कहला, हे प्रभु सुन, तो हमरे कर बीच में बहुत प्रधान आदमी रहीस और हमरे कर लेकिन कब्बर कर लेकिन कल जगह नहीं देवा, सिर्फ जहां से हिस्सा वो कब्बर तो ले सके सर। अब्राहम की उस जगह है सो देवल देला। ई पाठ से हम जान सकीला कि परमेश्वर हमरे के जो जरूरत है सके समय पर पूरा करेला। अब्राहम कर कहानी से हमने देखे पारीला कि सारा कर लगे निज जमीन निज जगह देवे में कब्र बनालक। परमेश्वर हमरे के कब्र ले नहीं, लेकिन जिए के लिए स्वर्ग का आनंद देश देख। लेकिन प्रतिज्ञा कह रहे, उस प्रतिज्ञा के विश्वास के साथ हमरे जियो। अब हमरा अगले पाठ में जाओ। बुधवार का पाठ में कहला इसहाक के लिए पत्नी सारा का बेटा इसहाक अब जवान है गला, अब ओकर माय भी पर नहीं रहलक। तब अब्राहम अपन विश्वास दास इलियाजर के बुलायला और कहला कि इलियाजर मोर जंग में तो हाथ रख और ते प्रतिज्ञा कर कि मोर बेटा लगिन जीवन साथी कर ले, मोर देश मोर कुटुंबी मोर जाति भाई से तो लेकर आवे। तब अब इलियाजर कहला, प्रभु, अगर वो आवे के नहीं चाहिए और मोर कही कि मोर वो आदमी के लेके आओ जेकर लगिन ते पत्नी बनावे। तब अब्राहम कहला, नहीं नहीं नहीं, मोर बेटा के मोर देश वापस ना ले, अगर वो मन नहीं आवे तो प्रतिज्ञा जो मोर करत इस प्रतिज्ञा से तो छूट जावे। लेकिन ईश्वर ऐसा हवे के नहीं दी, ईश्वर उपाय करे। इस जगह हमरे बहुत बड़ा शिक्षा सीख सकीला कि अब्राहम कभी नहीं चाहत रहे कि जो हिती जाति मनकर बीच में राहत रहे, वहां कोई लड़की मनकर कामी नहीं रहे, सुंदर कन्या मनकर कामी नहीं रहे। लेकिन अब्राहम कहले, मोर कुटुंबी से मोर बेटा कर लगी तो कहकर मतलब यह है कि आज भी हमारे जगह बहुत क्रिटिकल सिचुएशन हमरे गुजरत है। जब शादीशुदा का जरूरत पड़ेला तो हमरे है सो अपन जाति बंधु के हमरे छूट दिला, अपन मजहब अपन समाज कर आदमी के छोड़ के हमरे अलग अलग समाज से लेकर आवेला। लेकिन अब्राहम जानत रहे कि अगर बाहर से लेकर आवा मोर बेटा कर विश्वास से ओके भटकाए दी। आज वही सवाल है कि आज हमरे भी अगर अलग अलग समाज से पुतो लाना थे, बहू लाना थे, तो आज हमार समाज में बहुत बड़ा खतरा है। हो ना हो एक दिन वो मन हमारे घर के विश्वास में जो हमारे बढ़ी विश्वास करके जो प्रभु यीशु मसीह के रास्ता में चला थी, ये रास्ता से तो वंशज के भटकावे। अब्राहम के डर रहे, आज हमरे के भी वो डर है। अगर हमारे गैर विश्वासी से हमरे शादी करीला या अगर दूसरे अगर यीशु मसीह नहीं विश्वास करे ना लेकिन दूसरे ढंग से विश्वास करे ना, अगर वो मन के लाना थी तो हमरे कर लगे उनका से बहुत बड़ा खतरा है। कहानी समझे जाने के उनका समझे के सावधान रखे के। अब्राहम अपन कुटुंबी से लिया लगता है, हमरे के भी अपन समाज अपन मसीही समाज से बहु पुतौ लेगा लाना करे चाहिए। अब्राहम परमेश्वर के प्रतिज्ञा पर विश्वास करेला, भरोसा करेला और कहेला कि परमेश्वर भविष्य में प्रतिज्ञा करल देश में रहो। अब्राहम नहीं चाहते रहे कि मोर बेटा फिर से वापस चल जाए, लेकिन कहले कि मोर बेटा के मोर देश वापस ना लगे, यही देश में रह के देबे, तुहे केवल दबे आई कहले इलियाजर के। और यहाँ कर दो कारण है। का कारण है कि इसहाक अपन भविष्य में इस प्रतिज्ञा करल देश से बाहर ना जाओ का अब्राहम का एक आसरा रहे कि मोर बेटा इस देश से बाहर ना जाए, यही देश में रह जाए। लेकिन देश के परमेश्वर प्रतिज्ञा के मौके अपन देश से निकलाए के लाइन है से, लेकिन उस देश में मोर बेटा रहो, ये पहला कारण रहे। और दूसरा कहेला परमेश्वर अब्राहम ऐसे चाहते रहे कि इसहाक लेकिन ऐसा व्यक्ति से विवाह करे जेकर हृदय जेकर दिल अंतर आत्मा परमेश्वर से दूर ना रहे, परमेश्वर से साथ रहो का, ताकि मोर बेटा के भी परमेश्वर के निकट से ना भटकाए। ये बहुत बड़ा कारण रही, दो कारण से। लेकिन तब अब्राहम अपन जाति और कुंडली भाइयों से शादी करे लगे या जीवन साथी लाने के लगे इलियाजर अपन दास के कहला। और हमें देखी कि इलियाजर अपन जाति कुटुंबी भाई में से अब्राहम कर लगिन या अब्राहम कर बेटा इसहाक कर लगिन जीवन साथी रिबका के लानेला और डेरे में लानेला। और ये दिखेला कि इलियाजर इसहाक अपन माता कर डेरा में लानेला और कहला कि इसहाक रिबका के से बहुत प्यार करत रहे, जे अपन माय कर मृत्यु कर बाद में ओकर जीवन सुना सुना रहे। एखन जब जीवन साथी न लगते तब जीवन एखन खुशी और आनंद से भरपूर रहे। इसहाक अपन माय कर मृत्यु कर बाद में मरण कर बाद में सुखित रहे, लेकिन एखन जीवन साथी और बाद में एखन कुछ ओकर जिंदगी में उमंग है। इसहाक और रिबका कर विवाह कर कहानी हम ये बता ली बहुत प्रार्थना पूर्वक इमन है सो जीवन बिताए। सबसे पहले इलियाजर दिखला प्रार्थना करके जायला और ये लिखे जायला कि अपन देश अब्राहम कर देश अपना कर पुराना गांव देश में जायला और जाए के इलियाजर मन मन में प्रार्थना कर लगे, हे प्रभु ये खन सांझ कर बेरा है, अरे सांझ कर बेरा में मैं कहाँ जाऊँ ना कुआं ठीन जायला और कुआं ठीन जाके सो प्रार्थना करेला मन मन में कि खन जे कन्या पानी भरे कावी और रुके मैं काबू मोर लेकिन पानी पिया और मोर लेकिन पानी पिया लेकिन घड़ा मोर बटे करी और कही कि तोर ऊँट मन के भी मैं पानी पियामू तो सचमुच में जानबू कि मोर स्वामी कर लगिन जीवन साथी बन। और जब दिखी लगी जब इलियाजर जब जाए रहे अपन स्वामी जगह से तो 10 गो ऊँट लेके जाए रहे, 10 ऊँट के पानी पिलाने आम बात ना लगे। लेकिन जब दिखी ला अपन देश में जाए के जब रिबका उस कुआं जगह आवेला तो देखेला कि रिबका के जगह जाला और कहला कि बेटी मुके पानी पिया और पानी पिया के लगे राजी हो जाला। और रिबका कहला कि तो ऊँट के भी पानी पियामू, कहला कि हाँ पोस पिया। और एलियाजर मन मन में कहला कि मोर प्रार्थना परमेश्वर सुने। और कहानी के शॉर्टकट करते हमें देखा तो कहला कि वही अपन घराना में से ही रहे एलियाजर अब्राहम कर भाई कर बेटा कर बेटी रहे और उकर जगह है सो एक उकर रहे है सो अपन जीवन साथी कर लगी एलियाजर लेके आवेला। और इकर में हमरे कहानी पावेला कि हमरे के भी जब जीवन साथी के जरूरत है तो हमरे के परमेश्वर जगह प्रार्थना करे चाहिए। अगर हम पहले एक बार या दो बार करत रही एखन अगर जब हमके शादी के जरूरत है, जीवन साथी के जरूरत है, तो हमरे के 5 बार 6 बार उस विशेष मुद्दा कर लगे परमेश्वर से आवे चाहिए, प्रार्थना करे चाहिए, परमेश्वर उपाय करे। जब इसहाक लगन परमेश्वर उपाय कर लग तो तोर मोर लगन भी परमेश्वर उपाय करे। हम इस समस्या के लेके परमेश्वर से माने लगी इसहाक कर लगे शादी कर लगे कोई दूसरा विकल्प हम नहीं चुन सकेगा। ईश्वर शक्तिमान है लेकिन वो किसी भी बात के मानने के लगे बाध्य न है। अब हमरे आखिरी पार्ट में जाओ, अब्राहम के लिए एक पत्नी हमरे जाने नहीं पत्नी कर किताब 24 अध्याय अगर हमरे पढ़ब तो 24 अध्याय हमरे पाओ कि अब्राहम कर पत्नी सारा का मरल बादे फिर से एक जन के साथ शादी कर लगा अब्राहम कर जेकर नाम रहे कि कतूरा। और कतूरा के रहे कहला कि कतूरा के रहे कार है उतना ज्यादा विवरण नहीं पाइला, लेकिन हमें कतूरा के बारे में पहले कि अब्राहम कतूरा के विवाह करलक और कतूरा के जरिए से भी 12 परिवार का समूह निकलक कहला। इस्माइल कर परिवार से भी 12 समूह निकलक। फिर हमरे याकूब कर हमें देखिले याकूब कर 12 गोत्र निकले, 12 परिवार निकलने। यह लेखा हमरे देखिले कि इस्माइल से भी एक जाति निकलने। और ये देखिले कि सारा जगत में परमेश्वर कर प्रतिज्ञा के अनुसार अब्राहम कर वंशज मन कई ये मजहब ने भरला है। अंत में हमने देखा कि परमेश्वर वफादार सेवक अब्राहम कर लेकिन अपन प्रतिज्ञा के पूरा करेला और अब्राहम कर अपन प्रेम अनुग्रह और दया दिखाएला। अब्राहम अद्भुत उदाहरण है, शायद सबसे अच्छा उदाहरण इकर से और कुछ न है जिस रीति से कि परमेश्वर हमें बचाएला। जब हम उस ऊपर हमारे विश्वास करीला तो परमेश्वर हमरे के अपन अनुग्रह से एक दिन बचाए और ये पाप से मूर्ख से ईश्वर हमरे के सदा सदा लगे बचाए। ईश्वर हमरे के इस वचन में आशीष देकर जितना भी इस सादे सभा स्कूल प्रोग्राम में जुड़ रहा सब मन के मोह फिर से एक बार धन्यवाद देवन। अब हमरे इस पाठ के अंत करब पहले के हमरे प्रार्थना, ठीक है। अब हमरे विनती करब। पवित्र प्रभु धन्यवाद देविला तो वचन के सिखाए के लिए, सीखे के लिए, सुने के लिए मदद कर ले तो आशीष रखवाए। लेकिन बहुत बहुत धन्यवाद जितना हमारे श्रोतागण इस वचन के सुनत है सब कहते हैं बहुत आशीष दे दे, सब मन के तो बहुत आशीष दे प्रभु। जे अब्राहम के दे दे, अब्राहम कर बेटा इसहाक, इसहाक लगे जीवन साथी के जरूरत पड़लक तो अपन मजहब से शादी करलक। हे परमेश्वर हमरे के भी मदद कर कि हमरे के जवान जुवती मन भी आज हिने होने भटक चलत है, हिने होने तक चलत है। तो मन कर मन हृदय के चलायमान कर मन लगे समय से जीवन साथी कर बंदोबस्त कर ताकि अच्छा मसीह परिवार, कुशल परिवार पिता पारो उस परिवार में तो अनुग्रह और तो प्रेम बनल रह पारो। इस पाठ के लगिन बहुत बहुत धन्यवाद देव विनती सुनाव से मांगो ना देकर सुन और सुनने ग्रहण कर, आमीन। परमेश्वर सो मन के फिर से एक बार आशीष दे।